जय जोहार संगी हो। एक घांव के बात ए, एक झन राजा अपन तीन मंत्री मन ला दरबार म बुलाथे अउ तीनों मंत्री मन ला एक-एक ठन झोला दे देथे। कथे, "ए झोला ला धर के बगीचा म जाओ अउ उहां जउन अच्छा से अच्छा फल हो, ओला तुंहर झोला म डार के ले आवो।" तीनों मंत्री मन ह अलग-अलग बगीचा म चल देथे। पहली मंत्री ह कोशिश करथे कि ओहा झोला म बने से बने फल ला राजा बर लेके जाही, जउन मीठा भी हो अउ स्वास्थ्यवर्धक भी रहे। ओहा बहुत मेहनत करथे अउ मीठा-मीठा फल ला चुन लेथे। दूसर मंत्री ह सोचथे कि राजा ह कोन समार सब्बो फल ला देखत रही, त ओहा जल्दी-जल्दी म कुछु अच्छा फल अउ कुछु सड़हा गलहा फल ला अपन झोला म डार देथे। अब जो तीसरा मंत्री रथे, ओहा गुनथे कि राजा के नजर ह तो केवल भरे झोला म ही तो पड़ही, ओकर अंदर म का हे, एक-एक ठन ला थोड़िन देखत रही। इही पाय के ओ तीसर मंत्री ह अपन समय ला बचाए बर जल्दी-जल्दी अपन झोला म घास-फूस अउ पत्ता मन ला डार देथे। अब दूसर दिन होथे, राजा ह ओ तीनों मंत्री मन ला अपन-अपन झोला समेत दरबार म बुलाथे। राजा ह मंत्री मन के झोला ला देखय नइ अउ सीधा आदेश कर देथे का कि ये तीनों मंत्री मन ला इकर झोला समेत 2 महीना बर कारावास में ओइला देवव। अउ खाए बर जो कुछु भी इकर मन के झोला म हाबे, ओखरे से मन अपन काम चला लिही। अब का, ओ तीनों मंत्री ला ओकर झोला समेत कारावास में ओइला दे जाथे। अब कारावास म ओकर मन जगह खाए बर कुछु नइ रहय, सिवाय ओकर मन के झोला के फल के। त जो पहली मंत्री रिहिस हे, ओकर पास बहुत मीठ अउ बहुत स्वास्थ्यवर्धक फल रिहिस हे, अउ ओहा ओला मजा से खात रिहिस। अब जो दूसर मंत्री रथे, ओला कुछु फल बने मिलथे अउ कुछु सड़हा गलहा मिलिस। फेर तीसर मंत्री जो रथे, ओकर जगह खाए बर का बचिस? केवल घास फूस अउ पत्ता। अब का, 2 महीना के कारावास खतम होथे। 2 महीना के बाद जो पहला मंत्री रथे, ओ तो एकदम चुस्त दुरुस्त रथे अउ बिल्कुल तंदुरुस्त दिखत रथे, लेकिन जो दूसर मंत्री रथे, ओहा बहुत बीमार होके निकलथे। फेर जो तीसर मंत्री रथे, ओहा तो 2 महीना कैद म मरी जथे, काबर कि ओकर पास खाए पिए बर मात्र पत्ता अउ घास फूस ही रिहिस हाबे। त संगी हो, एक कथा भी हमर जिनगी से ही जुड़े हे। ए जो फल हरे ना, ओहा हमर करे हुए करम हरे, अउ ए जो कारावास या जो कैद हरे, एहा हमर बुरा समय हरे। हमन जिनगी भर जो कुछु भी करम कमाथन, हमर बुरा समय म उही करम के फल हमन ला मिलथे। अगर हमन जिनगी भर बुरा करम करे हावन, काकरो भला नी करे हन, सब झन ला दुख पहुंचाए हन, त हमर भी बुरा समय म हमर कोई साथ नइ देवे, बल्कि मनखे मन का सोचथे, ओमन तउ जादा खुश होथे कि अच्छा होइस, एकर साथ अइसनेच होना रिहिस हे, काबर कि एकर करम ही अइसनेच रिहिस। फेर जो मनखे मन सबके भला करथे, सबके साथ अच्छा करथे, जब ओकर ऊपर कोई विपत्ति आथे, मुसीबत आथे, त ओकर ओ अच्छा करम ही कोई ना कोई मनखे के रूप में ओला जरूर मिलथे। त ए कथा ह हमन ला शिक्षा देथे कि आप मन हरदम बने करम करत रहव, अउ एक दिन आप मन ला भी अपन अच्छा करम के फल अच्छा ही मिलही।